14 14 14 6 14 14 14 14. Mir Madani کي ڏاڍو پيارو، ذوالنور لقب آ جنهن نروار ڪيو آ، چئن يارن سان اسان پيار ڪيو آ، پيار ڪيو آ، پيار ڪيو آ. ناز پري جي رخ تي زيب زينت زلفن هٿ مٿي زينت زلفن الله زيب زينت زلفن الله زيب زينت زلفن نور پري ناز پري جي رخ تي زيب زينت سڀ چئجو سبحان الله. او پوش آهي پيرن جو ٿئي دستگي، آهي پيرن جو شان وارو يار پنهنجو پير شان وارو يار پنهنجو پير جيئن دستگي، آهي پيرن جو ٿئي دستگي، آهي پيرن جو پير جنهن به ڪئي ياري منهنجي سر. دير نه ڪر دستگير ٻيڙو تاري ڏي، آ پيرن جا پير ٻيڙو تاري ڏي. دير نه ڪر دستگير ٻيڙو تاري ڏي. او فاطمه، ٽي ڏهاڙا گذري ويا، سر سجدي ۾ پنهنجي امت جي لاءِ دعائون ٿو گهري. سڀني وس ڪري ڇڏيا نه، سر سجدي مان نٿو کڻي. او فاطمه، هاڻي توکي وٺڻ آيو آهيان. پنهنجي بابي کي سر سجدي مان کڻائينديءَ تون، فاطمه کڻائينديءَ. او فاطمه، هل منهنجي محبوب جا پروانا. حضرت مولا علي اما فاطمه کي پردي ۾ وٺي آيو. جو به ٻڌائيندوسانو. سبحان الله. ڀلي بک لڳي اٿو ته به ٻڌائيندوسانو ضرور. هٿ مٿي کڻي ڀيڄ دستگير جو نعرو. شير ٻڌو، شير ٻڌو. خبر آهيو نه، ميلاد 11 جو ننگر به جام آهي سائين. اها به ٽيڪ ضروري آهي، ضروري آهي. سبحان الله. ڏاڍي رڙ ڪري سبحان الله چئو. هٿ ٻئي مٿي کڻي ڪري چئو ڀيڄ دستگير. ڀلا ڀاڳ تنهنجا آهن اي مصطفيٰ جا فقير، ايڏو خوش نه هوندا دنيا جا امير، ايڏو خوش نه هوندا دنيا جا امير. ثنا پڙهندو ترا، ناتيون چوندو ترا، ثنا پڙهندو ترا، ميلاد ڪندو ترا، ياريون ڪندو ترا، خدا جنت توکي ڏيندو سڄي سڄي. حسينن جو حسن ڪيو گل ئي ڪٺي، جهلڪ محبوب جي آهي مٿي مٿي. حسينن جو حسن. سبحان الله، سبحان الله. مٿي کڻي ته ڀيڄ دستگير جو. دستگير جا غلامؤ! اوهان کي مبارڪ آ ٻين کي پير مليا توهان اسان جي نصيب ۾. وڙي هٿ به بلند هجي آواز به دستگير جي نعري سان. پاڻ فرمايو منهنجو مريد سج لهڻ واري جڳهه تي مان اڀرڻ واري جڳهه تي مريد مشڪل اٿئي سڏ ڪر مان ڌڪ نه ڏيان ته عبدالقادر جيلاني. اسان ائين مرشد ٿورئي ورتو آ. اسان جو مرشد هٿ کڻي ته 12 سالن جا ٻڏل ٻيڙا تاري ڇڏي. جيڪڏهن اسان جي مرشد جو نالو نانگ جي مٿان اچي وڃي، ليڪو ڪڍ نانگ مرندي مري وڃي، ليڪي کان نه نڪرندو. اسان جي دستگير کي ته جانور به سڃاڻي. نانگ ليڪا نٿو ٽپي، تون ليڪا به ٽپي وئين. دير نه ڪر دستگير ٻيڙو تاري ڏي. شهر سڄي ۾ منهنجو گهرڙو بند ٿي ويو، ڦٽڙو ويو ۽ خوشين جو در بند ٿي ويو. ڪونه هليو وس وير ٻيڙو تاري ڏي. چئو نه دير نه ڪر دستگير. دستگير جيڪو پڙهائي محفل مان اٿي پوء رحمت اسان جو لازمي ڀريل هجي. آ پيرن جا پير ٻيڙو دير نه ڪر دستگير ٻيڙو تاري ڏي. هر ڪو چوي ٿو رب جي رضا تي راضي رهو، صبر ڪري ويهي صدما ايڏا سورن سان ويٺي روئان رت نير ٻيڙو تاري ڏي. ميراڻ هوٽل اٿس نه؟ بيشڪ. ميراڻ هوٽل تي چانهه ته پيئڻي آهي نه اسان کي. ڪير نه ٻڌائيندا ته تو چانهه ڪيئن ملندي. بيشڪ. سبحان الله ته ڏاڍا چئو. سبحان الله. هي ته وري فرمائش آئي آهي ته امام حسين باقر جي شان ۾ به ٻڌايو. سبحان الله سبحان الله. لڳي ٿو صبح هتي کڻي. ها امام حسين باقر ڀل هڪڙو شعر ٻڌو ان کان پوء وري دستگير جو شعر ٿو پڙهان. سبحان الله ته ڏاڍا چئو نه. الله اڪبر يا رسول الله حق چاهي. جنهن جي دل ۾ حسين ناهي اها دل ويران، جنهن دل ۾ پنهنجي پرينء جي ٻچن جو پيار آ اها دل دنيا ۾ به زنده آهي ته قبر ۾ به زنده آهي. تڏهن ٿو عاشق فرمائي سبحان الله چئو. جنهن وقت آيو جناب عليء جو جگر گوش جاني ڪهي ڪربلا ۾ اڪيلي سڄڻ کي هزارين اچارا لٽڻ ڪاڻ آيا لهي ڪربلا ۾ اڪيلو ڪهڙو لڏڻ جو نمونو ڏٺو ئي نه هو پر ٻڌو ئي نه هوندو، ٻڌو ئي نه هوندو ڪچن تي هڪڙا اٺن تي هيون انبڙيون ڏٺو ويو نظارو بيهي ڪربلا ۾ جنهن وقت آيو جناب عليء جو جگر گوش جاني ڪهي ڪربلا ۾ شهادت ۽ شادي ڪٿي ٿيون نه ڪاٿي. मगर मुस्तफ़ा जे बचन वटि ॿुधियूंसीं, बचन वटि ॿुधियूंसीं। होॾां लाल मेहंदी, होॾां लाश घर में, थी क़ासिम जी शादी रही करबला में। जंहिं वक़्तु आयो जनाबे अलीअ जो, जिगर गोश जानी रही करबला। दस्तगीर जे पढ़ हक़ जी पिया त बहुत कढो हथ मथे खणी भेज दस्तगीर जो। हिन दर ते हाणे तूं बि हली आ, हिन दर ते हाणे तूं बि हली आ, आहे हसनी हुसैनी। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। आहे हसनी हुसैनी मुर्शिद जिलानी औलादे अली आ। कंहिंजो अक़ीदो आहे त दस्तगीर अलीअ जी औलाद आहे। हाणे मां शेर वरी थो पढ़ां, अक़ीदो हुजे त भेजे दस्तगीर जो नारो। आहे हसनी हुसैनी मुर्शिद जिलानी औलादे अली। मथे करे भेजे दस्तगीर। विलायत जो मरकज़ पीरान पीरा, अलीअ जो बचड़ो सुणो दस्तगीरा। कॾहिं थी न सघंदो विलायत जो मालिक, कदमनि जे हेठां आयो हर वलिया। सभु गॾु तूं बि हली आ, चओ हिन दर ते हाणे जंहिंजो अक़ीदो आहे दस्तगीर जे दर जो, सॼे ॾस त ॾिबो न, हिन दर ते हाणे तूं बि हली आ। तव्हां बि चओ न, लक़ब गौसे आज़म ॾिनो मदीने वारे। मतिलब पोइ वात ॻाल्हि हुजे, बाबा मुंहिंजो मुर्शिद बि गौसे आज़म आहे। तुंहिंजे चवण सां गौसे आज़म जी डिग्री थोरी मिलंदी, मुंहिंजो रब जंहिंखे ॾे। तोखे त नवाब शाह यूनिवर्सिटी जी डिग्री पढ़ाई खां सवाइ नथी मिली सघे। गौसे आज़म जी ईअं मिलंदी। सुभान अल्लाह चओ न। लक़ब गौसे आज़म ॾिनो मदीने वारे, दुश्मन जो थो ही हौंदारे। ॻाल्हि सची हुजे त पोइ हथ मथे खणी दस्तगीर जो नारो। हिकु गौसे आज़म ॿियो थी न सघंदो, जंहिंजी असां दामन झली। हथ मथे खणी भेज दस्तगीर जो नारो। हिन दर ते हाणे तूं बि हली आ, ॾाढो वज़ीफ़ो मिठो आ, जन पढ़ी ॾिठो आ। ॾाढो वज़ीफ़ो मिठो आ, जन पढ़ी ॾिठो आ। मुर्शिद असांजो असां सां कठो आ। हे लफ़्ज़ वणंदो पोइ दस्तगीर जन्नतुल बकिया वारे जा लफ़्ज़ अथई। कोच पीर सुण दस्तगीर ॾसियो असांखे मुर्शिद आशिक़ अली। जन्नतुल बकिया वारे जा गुलाम हथ मथे खणी हिन दर ते हाणे हली आ, हिन दर ते हाणे तूं बि हली आ, हिन दर ते हाणे तूं बि हली। औरत अची अर्ज़ कयो खोले, छह नियाणियूं आहिनि पुटड़ो कोन्हे। घबरा न माई तरी बेड़ो वेंदी, पोइ सखी दस्तगीरा। भेज। در ते हाणे तूं बि हली आ, हिन दर ते हाणे तूं बि हली आ। मथो आहे हिकिड़नि जो त फिरियो, दस्तगीर उन्हनि खे कयो आहे चरियो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। हथ मथे भेज दस्तगीर जो नारो। दस्तगीर उन्हनि खे कयो आहे चरियो। कंहिंखे चवनि था असांजो मुर्शिद गौस आज़म, सरासर उन्हनि जी दावा ठली आ। आवाज़ जो अक़ीदो गौस आज़म हिते आहे, उहो हथ मथे करे दस्तगीर जो ॿिए जी ज़रूरत न आहे, उहो हथ मथे करे करे हिन दर ते हाणे तूं बि हली आ, हिन दर ते हाणे तूं बि हली आ। शाइर त न आहियां पर ग़ुलाम आहियां, मां बि आहियां, अव्हांजे दर जो नौकर, दर क़िस्मत जो खुलियो, प्यार अहिड़ो मिलियो, सही गुल अहमद शाह झोल। हथ मथे भेज दस्तगीर जो नारो। सही हिन जमायत झोल झली आ, जे झोल झली आ सो भेज दस्तगीर जो नालो। दस्तगीर जेको दिलि वारी वार करे, घर पोप ते हुनजा हथ मथे करे भेज दस्तगीर जो नालो। क़िस्मत जा दर खुलंदा उन आशिक़ जो ज़िक्र छो न कयां, जंहिं दस्तगीर जो दर ॾेखारियो। कंहिंखे दस्तगीर जो दर किथां मिलियो, कंहिंखे किथां मिलियो? हिन आशिक़नि खे 150 वारे जवान जे थां मिलियो, हिन आशिक़नि खे 150 वारे जवान जे दर तां दस्तगीर जो दर मिलियो। उहो मुर्शिद मोहम्मद आशिक़ अली शाह जीलानी जो करोड़नि जे दिलनि में दस्तगीर जे इश्क ॾियण वारो जन्नतुल बक़िया वारो जवान आहे। दस्तगीर उहो मुर्शिद मोहम्मद आशिक़ अली शाह जीलानी। मुरीदो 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 कुल्हो ॾियो, कुल्हो ॾियो, कुल्हो ॾियो। सुणा मुर्शिद जीअरे मुर्शिद खे कुल्हो कीअं ॾियो? कुल्हो ॾियो वरी नसीब न थींदो, असांखे कदमनि में जॻह मिली कोन मोटंदासीं। मुर्शिद अॻु में पियो ॿुधाए कुल्हो ॼारा जन्नतुल बक़िया वारनि खे पहिरियों मज़दूरी ॾेई आयो। हे तव्हांजी मज़दूरी आहे, मुंहिंजो नालो सैयद आशिक़ शाह जीलानी आहे। जनाज़ो अचे मूंखे चङी तरह दफ़नाइजो, गुस्ल चङी तरह ॼाराइजो। वरी जॾहिं जनाज़ो थो अचे त ड्यूटी उन्हनि जी लॻल आहे जंहिंखे मज़दूरी ॾेई विया। हज़रत रोज़े धणी सरकार जो ग़ुलाम आज़मी फ़क़ीर वॾो शाइर अहले सुन्नत आहे, उन मुंहिंजे मुर्शिद जी मोहबत में ॿ लफ़्ज़ लिखिया आहिनि, इहा ॿुधो त पोइ तव्हां ख़ैर कयो। साईं नंगर कढराए छॾ साईं ताज मोहम्मद। हा ॾाढियां भेज दस्तगीर जो नारो, दस्तगीर जो नारो, दस्तगीर जो नारो, दस्तगीर जो नारो। हा हा साईं जी फरमाइश आहे, साईं फरहान शाह बादशाह जी बि जो हाजी बगी वञिजो त हिकिड़ो क़ुर्ब कयूं अचजो, हाजी बगी वञिजो त हिकिड़ो क़ुर्ब कयूं अचजो, देसो हूअ जे दिल पर खे, देसो हूअ जे रहबर ही मुंहिंजा नियाज़ ॾिनियूं अचजो, हाजी बगी वञिजो त अचजो, हाजी बगी वञिजो त हिकिड़ो क़ुर्ब कयूं अचजो। ॾसे एड्रेस थो ॾसे, नेक नज़र सां ॻोल्हे लहजो, अथव गनी उस्मान जे वेझो, नेक नज़र सां ॻोल्हे लहजो, अथव गनी उस्मान जे वेझो, जन्नत में घर यार पंजे खे, जन्नत में घर यार पंजे खे, यार ॾिनो अॾिसियूं अचजो। हा हाजी बगी वञिजो त हिकिड़ो क़ुर्ब क़ुर्ब अचजो, देसो जिंग दिल पर खे ही मुंहिंजा याद ॾिनियूं अचजो, हाजी बकी वञिजो त हिकिड़ो क़ुर्ब कयूं अचजो। ॾाढा त सुभान अल्लाह चओ न। सुभान अल्लाह। दिल न सहे थी एॾी वचोटी, हिकिड़ो दफ़ो आ मुर्शिद मोटी, सिंध सॼी तोखे यादि कंदी आ। जेके मुर्शिद यादि ईंदो आहे सो भेज दस्तगीर जो नारो। सिंध सॼी तोखे यादि कंदी आ, ही पीरोई अर्ज़ रखियो अचजो आजे बकी वञिजो त हिकिड़ो कुर्ब कयूं अचजो। सोणल तुंहिंजा साहिबज़ादा नाहिन दीन जे कम खां वेल न वांदा, फैज़ उहो ई जारी आहे। ॻाल्हि सची हुजे त पोइ दस्तगीर जो नारो। फैज़ उहो ई जारी आहे, ही बि दिल जाए ॾिनियूं अचजो हाजी। हथनि खे मथे करे भेज दस्तगीर जो नारो। हाजी बकी वञिजो त हिकिड़ो कुर्ब कयूं अचजो। साईं तूं न करे आ जे हमराए अज़मी थे हा कोन मदाहे। साईं तूं न करे आ जे हमराई अज़मी थे हा कोन मदाई। अज़मीअ जो अथव उल्फत नामो, अज़मीअ जो अथव उल्फत नामो, पेरातियूं खां पढ़ियूं अचजो आजे बके वञिजो त हिकिड़ो कुर्ब कयूं अच। ॿई हथ मथे खणी चओ भेज दस्तगीर। अञा अञा आशिक़ इश्क़ वारो नारो आख़िरी। हथनि खे मथे करे चओ भेज दस्तगीर। चओ लब्बैक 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 या रसूल अल्लाह लब्बैक लब्बैक लब्बैक। जंहिंखे मोबाइलूं आहिनि पंहिंजे मोबाइलनि जूं लाइटूं ॿारियो। मुंहिंजा महबूब जे मीलाद में जंहिंजी मोबाइल जी लाइट ख़र्च थिए उहो मोबाइल कॾहिं चोरी न थिए, ख़राब न थिए। हथनि खे मथे करे पंहिंजे मोबाइल जूं लाइटूं सभु ॿारे हथ मथे लब्बैक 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 या रसूल अल्लाह लब्बैक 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 या रसूल अल्लाह लब्बैक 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 या रसूल अल्लाह लब्बैक लब्बैक। ताजदारे ख़त्म नबूवत ताजदारे ख़त्म नबूवत ताजदारे ख़त्म नबूवत। हथ मथे खणी चओ भेज दस्तगीर। अल्लाह से अवां जे इश्क़ खे सलामत रखे। व मा अलैना इल्लल बलागुल मुबीन। वेही रहो नगर सभिनि जे साम्हूं। जमायत खे अर्ज़ आहे त मेहरबानी करे इंतज़ामिया वारनि खे त नगर जमायत शाम रखो। बाबा बरो चओ त निंद हा बिरो इहो त तुलबो। बाबा हिते वियो नगर दुआ थींदी इंशाअल्लाह ताला। नगर तव्हांजे साम्हूं ईंदो इंशाअल्लाह ताला। आमीन जो अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना शफीना। नगर रखो, नगर जमायत में रखो। वञ मेहरबानी। हे न फ़क़ीर जी ख़बर ॿोली ई कोन अथसि अलाए छा। बाबा इजलिस अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना शफीना आमीन आमीन महबूब रब्बिना व बारिक व सल्लिम अलैहि आमीन। अब खणी चओ दुआ में नगर हेॾो मुंड खां शुरुआत कयो। आमीन। कुझु आमीन बि कजो, नगर ॾे बि ख़्यालु हुजे। मुंहिंजा मौला करीम जेको महफ़िल में ज़िक्र कयो वियो, कुल शरीफ़ पढ़िया विया, दुरूद शरीफ़ पढ़ियो वियो, सॼो समूरो सवाब तोहफ़तन नज़रानतन मुंहिंजे महबूब मदीने वारे साईं जे दरबार आलिया में सवाब पेश था कयूं। महबूब रसूल जे अज़वाज जे मुतरात महबूब जे प्यारनि साहिबनि जे दरबार आलिया में ख़ासुल ख़ास सवाब सुणे गौसल वरा गौस सकलैन पीरनि जे पीर दिलबर दस्तगीर जे दरबार आलिया में सवाब पेश था कयूं। हे तो यूनुस कादरी तो नगर रख रहा है। उनका बाद में असांजे रहबर कामिल बाबा साईं मुर्शिद मोहम्मद आशिक अली शाह जन्नतुल बकिया वारनि जे दरबार आलिया में सवा पेश था। ख़ास अम्मा जीजल साईं जे दरबार आलिया में ख़ास साईं ताज मोहम्मद साईं जे अज़ीज़नि क़रीबनि जी बख़्शिश फरमा, मऊ रसूल जे सदक़े करम फरमा, सभिनि जी हाज़िरी क़बूल फरमा, हाज़िर जमात जे अज़ीज़नि क़रीबनि जी मग़फ़िरत फरमा, मऊ जे सदक़े करम फरमा, जेके बेरोज़गार आहिनि भलो रोज़गार नसीब फरमा, मऊ जे सदक़े जेके बे औलाद आहिनि उनखे नेक सालियो नरीना औलाद नसीब फरमा, पीरीअ जे सदक़े सॼी जमात जा बेड़ा पार फरमा, जेके बीमार आहिनि उनखे कामिल शिफ़ा अता फरमा, ला इलाजनि खे तूं इलाज वारो बना, कादरी तहरीक जे नौजवाननि ते रहमतूं अता फरमा, असांजे दरबार जे प्यारे ख़लीफ़े निसार अहमद कादरी साईं ते रहमतूं अता फरमा, साईं मिठड़े मान वारे अलदाद कादरी साईं ते यूनुस कादरी साईं ते रहमतूं अता फरमा। जिनसान कादरी साईं ते बि ताज मोहम्मद कादरी साईं उनजे बचड़नि ते रहमतूं, उनजे भाइरनि ते रहमतूं, उनजे पाड़े वारनि ते सभिनि ते रहमतूं। ज़ीशान अहमद कादरी साईं ते बि रहमतूं अता फरमा। असांजे जनाब मोहतरम वाजिब हज़रत क़िबला साईं निज़ामुद्दीन शाह बादशाह ते रहमतूं अता फरमा। तमाम जमायत अहले सुन्नत जो कमु घणो था कनि, अल्लाह ताला पीरीअ जे सदके करम अता फरमा। नाज़ ख़ान अवैस कादरी साईं ते बि रहमतूं अता फरमा। असांजे तालिब वसी साहब ते बि रहमतूं अता फरमा। सभिनि जी ग़ुलामी क़बूल फरमा, सभिनि जी हाज़िरी क़बूल फरमा। जावेद अहमद साईं ते रहमतूं अता फरमा। मोर कादरी साईं ते रहमतूं अता फरमा। जेके इन्हनि सां दोस्त गॾु आया आहिनि उन्हनि ते रहमतूं अता फरमा। छा नालो आहे साईं मोर साईं जा जेको गॾु आहे, साईं लाल बख्श साईं ते बि रहमतूं अता फरमा। महबूब जे सदके सॼी जमात जा बेड़ा पार फरमा। करीम जे सदके करम अता फरमा। महबूब जे सदके असां सभिनि खे मदीने शरीफ़ जी जल्दी हाज़िरी नसीब फरमा। पहुच पीर दस्तगीर, पहुच पीर दस्तगीर, सवाली तुंहिंजे दर जा सवाली न खाली। बचड़ा हसन मीर हुसैन जा, बाबा साईं मुर्शिद मोहम्मद आशिक अली शाह जीलानी सारे। हर को पियो पुकारे वाहर कर सैयद सुहारा, लाए असां सभिनि जा मुंझारा, करम कर खुदारा ओ बगदाद वारा। साईं मोहम्मद शरीफ ज़रदारी साईं जे बचड़नि ते रहमतूं अता फरमा। ज़ाहिद हुसैन कादरी साईं ते, साईं माजिद अली कादरी साईं ते रहमतूं अता फरमा। साईं मोहम्मद उस्मान साईं खे कामिल शिफ़ा अता फरमा। पीरीअ जे सदके सॼी जमात जा बेड़ा पार फरमा। सईद अहमद कादरी साईं ते, ज़िया कादरी साईं ते, सभिनि ते नौशाद महबूब जे सदके सभिनि कादरनि ते रहमतूं अता फरमा। महबूब जे सदके करम अता फरमा। उहे कम करा जंहिंमें तूं ऐं तुंहिंजो हबीब राज़ी हुजे। महबूब जे सदके सभिनि जी ग़ुलामी क़बूल फरमा। ग़ुलाम हुसैन कादरी साईं ते रहमतूं अता फरमा। साईं मोहम्मद नवाज़ साईं ते बि रहमतूं अता, हिन लाउड वारे ते रहमतूं। दस्तगीर जे सदके जेके बि जहिड़े तरीक़े सां महबूब जे हिन मीलाद में नौकरी नसीब थी आहे, सभिनि जी हाज़िरी क़बूल फरमा। काठियनि फ़क़ीरनि ते बि रहमतूं अता फरमा। पीरीअ जे सदके सभिनि जी हाज़िरी क़बूल फरमा। मौलाया सल्ले व सल्लिम दाइमन अबदन अला हबीब ले में मौलाया सल अबदन अला हबीब हे मीम या रब्बी बिल मुस्तफ़ा बल्लिग मक़ासिदना वग़फ़िर लना मा मादा या वासिअल करमी मौलाया सल्लल्लाहु। बीका खैरिल खल्क़ि कुल्लिहिम मौलाया सल्ले व सल्लिम दाइमन अबदन अला हबीबिका खैरिल खल्क़ि कुल्लिहिम या अकरमल खल्क़ि मालिमल अलूज़ु बिही या अकरमल खल्क़ि मालिमल अलूज़ु बिही सिवका इंदहु लुल हदीसिल अमामी मौलाया सल्ली व सल्लिम दाइमन अबदन अला हबीबिका खैरिल खल्क़ि कुल्लिहिम। सल्लल्लाहु तआला अला खैर खल्क़िही व नूर अर्शिही मुहम्मद अल मुबारक व सल्लल्लाहु ला इलाहा इल्लल्लाह। निज़ामुद्दीन शाह बादशाह कर रहा है दुआ फरमा। आमीन आमीन आमीन। हर को पंहिंजे मक़सद ते आमीन चवे। भलाई दर्द दिल जा दूर कर, मुहाबे मदनी मुस्तफ़ा जे सवाल सब मंजूर कर। आमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद व अला आलिहि व सहबिही। ला इलाहा इल्लल्लाह। ताज मोहम्मद कादरी ऐं उन सां जेकी कादरी टीम गॾु आहे उनखे मुबारकूं लख करोड़ मीलाद शरीफ़ 11 शरीफ़ जो। कादरी ताज वठो, फ़क़ीर खणी आयो आहे, ज़रूरु वठो। हुज़ूर गौसुल आज़म दस्तगीर सरकार जे रोज़े जी निस्बत सां वॾी महिरबानी। अदा हिकिड़ो ऐलान ॿुधंदा ईंदड़ सूमर ते सुबुह जो 9 बजे 60 मैल शहर मस्जिद फैज़ान गौसिया जे भरिसां अज़ीम आलीशान 11वीं शरीफ जो जलसो आहे। उन जलसे खे ख़ुसूसी किताब पीर तरीक़त रहबर शरीयत हज़रत क़िबला पीर सैयद मुर्शिद करीम सखी सरदार अली शाह जीलानी कादरी दरगाह आलिया देसो शरीफ वारा ख़िताब करण फरमाईंदा। ईंदड़ सूमर ते सुबुह जो 9 बजे 60 मैल शहर मस्जिद फैज़ सल्लल्लाहु तआला अला खैर खल्क़िही व नूर अर्शिही मुहम्मद अल मुबारक व ला इलाहा इल्लल्लाह। से निजाम दी शाबाश कर रहा है दुआ फरमाए। आमीन। आमीन। हर को पाने मकसद। दर्द दूर करो। हिम्मत हिम्मत यासिर।